बात करबो रायगढ़ जिला के, जिहां छत्तीसगढ़ शासन के पर्यटन विभाग द्वारा भगवान श्री रामचंद्र जी के वनवास काल के दौरान पड़े ओकर पद चिन्ह के आधार म पूरा छत्तीसगढ़ म रथ यात्रा अउ बाइक रैली के आयोजन करे जात हे। यही यात्रा म रायगढ़ पहुंचिस, जेकर नगर पहुंचे के खुशी म स्वागत अउ रामलीला मंच म भव्य कार्यक्रम के आयोजन करे गिस। ये कार्यक्रम के दरमियान स्वच्छता दीदी मन के द्वारा कलश यात्रा निकाल के बहुत ही भव्य धार्मिक उत्सव के माहौल निर्मित करे गइस, जेन म सोनाली मिश्रा अउ दिव्या पांडे के भूमिका बहुत ही सराहनीय रहिस। अइसन ढंग ले रायगढ़ जिला म राम वन पथ गमन रथ यात्रा म कई तरह के कार्यक्रम करके अपन आप म भव्य अउ लोगन मन म आकर्षण के केंद्र रहिस। हे भाई केवट, यदि तुम्हारे मन में कोई संशय है। राम हो रामा, हो रामा, राम हो रामा, हो रामा। पर उपकारी सत्य सनातन राम रतन अनमोल।